छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अउ इही तो हरे हमर शान। छत्तीसगढ़ के माटी म रचे बसे हे बिक्कट अकन संस्कृति अउ परंपरा, जेला दिखाबो हमन हमर विशेष कार्यक्रम मया माटी के में। आज अब्बड़ दिन बाद साइकिल चलाएंव संगवारी। फेर मनखे ला मेहनत करते रहना चाहिए, तभे त चोला बने रहिथे। फेर आज ये मोर मेहनत के पीछे बड़ कुछ खास बात हे। का खास बात हे, एला जाने बर आप मन ला चले ल पड़ही मोर, यानी सुमित तिवारी के संग। आवो। राम राम काका। राम राम बेटा, राम राम। अउ सब बने बने? सब बढ़िया बेटा, बढ़िया, मस्त। चला आ, बैठ, बैठ, बैठ। हाँ, हाँ, बैठ के बात करते हैं। हाँ। संगवारी हो, आज हमन आए हन माना बस्ती ददरिया के लोक गायक तीरा। त आवव जानथन ओखर मन के बारे म। काका, आप अपन बारे म कुछ बताओ। मोर नाम बेटा श्यामू यादव है। जी। और मैं वन विभाग में चपरासी के काम करता हूँ। जी। साथ साथ लोक कार्यक्रम है लोकमंच, जी। ओमा भी अपन कार्यक्रम देथन। रामायण है गांव में, तो गांव में रामायण वगैरह भी अपन गाथन। आप नवा बिहान कार्यक्रम में आए और हमला अच्छा लगिस। काका, हमन साथे साथ संगी संगवारी मन के भी हमन परिचय चाहबो। हमर तबला मास्टर भुवनेश्वर साहू जी और हमर साथ में है घुंघरू मास्टर कार्तिक राम यादव जी। हमर बुजुर्ग जो संग में बैठे हैं, जौन हमला सहयोग देथे, और एकर सहयोग से हम आज यहाँ तक आए हैं। और साथ में हमर मनोहर पटेल जी। जी। काका, हमन ह लोकगीत संगीत के बात करथन, त ददरिया के का योगदान हे अउ ददरिया का हरे, एला हम आपसे जानना चाहथन। ददरिया ह एक बहुत अच्छा चीज़ हे, जौन ह किसान और श्रमिक जौन खेत में काम करथे, वो ददरिया के माध्यम से अपन काम ला चालू करथे। खार खेत में जाबे तो ददरिया गाबे, तब काम भी होथे और ददरिया में आनंद भी आथे। काका, आप मन अब हमर संगवारी मन ला ददरिया के कौन सा गीत सुनाहू? मैं आप मन ला चल नाचे ले जाबो गांजा कली साजा तरी करमा ददरिया गाए ले जाबो, एक गीत आप मन ला सुनाहूं। लो संगवारी हो, एक गाना ल सुनथन। चल नाचे ला जाबो गांजा कली साजा तरी, करमा ददरिया गाए ला जाबो या। चल नाचे ला जाबो गांजा कली साजा तरी, करमा ददरिया गाए ला जाबो या। का करी डारेंव का करी बुध माया, का करी डारेंव का करी बुध माया, अन्न पानी नइ सुहावय करौंदा तोरेचे सुध म काया। चल नाचे ला, अन्न पानी नइ सुहावय करौंदा तोरेचे सुध म काया। चल नाचे ला, चल नाचे ला जाबो गांजा कली साजा तरी, करमा ददरिया गाए ला जाबो या। चल नाचे ला जाबो गांजा कली साजा तरी, करमा ददरिया गाए ला जाबो या। करमा ददरिया गाए ला जाबो या। करमा ददरिया गाए ला जाबो या। त कका, अगर हम ये अगर जानना चाहन कि मतलब जो ददरिया हे, मूलतः काखर हरे ह, कोन एला गाथे? तो ददरिया किसान हे, जी। जौन खेती किसानी करथे, वही मन ये गाना ला गाथे। जी। जैसे आधुनिक जो संगीत हे अउ जो प्राचीन हमर तइहा के संगीत हवय, गीत संगीत हे, लोकगीत हे, त ये दोनों म अंतर का हे, एला आप बताओ। अंतर, बहुत अंतर है। आज के संगीत और पहली के संगीत में बहुत फर्क है। पहली के संगीत में जो हारमोनियम है, तबला है, ढोलक है, ये सब बजे तो आनंद आए। आज हम देखथन कि आधुनिकता के माध्यम से बहुत सा सामान आ गे। ओमा जो संगीत के जो रुझान आना चाहिए, वो नहीं आ करके पूरा संगीत, पूरा वो गाना के एला सही ढंग से नहीं करे। कका, अब हमर संगवारी मन ला आप ददरिया के कौन से गीत सुनाना चाहत? मैं आप मन ला यही ददरिया के माध्यम से एक और ददरिया सुनात हूँ, है ना। मति बइहा के रेंगना अलग रेंगना ओ गोरी, गोटी काबर के मारे, ये आप मन सुनो। जी। संगवारी हो, तो चलो सुनथन ये सुघर गीत ला। मति बइहा के रेंगना अलग रेंगना ओ गोरी, गोटी काबर के मारे ना। मति बइहा के रेंगना अलग रेंगना ओ बही, गोटी काबर के मारे ना। आमा बगीचा मा आहूँ जी कहिके दगा मा डारे आ। आमा बगीचा मा आहूँ जी कहिके दगा मा डारे ना। रस्ता जोहत अँखिया रोवय मोर मयारू, कइसे ताना मारे आ। रस्ता जोहत अँखिया रोवय मोर मयारू, कइसे ताना मारे ना। मति बइहा के रेंगना अलग रेंगना ओ गोरी, गोटी काबर के मारे ना। मति बइहा के रेंगना अलग रेंगना ओ गोरी, गोटी काबर के मारे ना, गोटी काबर के मारे ना, गोटी काबर के मारे ना, ताना काबर के मारे आ। कका, हमन ह ये जानना चाहबो कि ददरिया वास्तविक म है का चीज? ददरिया एक आदमी के अनुभव करे के, एला दिल से गाए के, है ना, ओकर साथ साथ आप ला काम करना है, तो बहुत ही एकर महत्व बहुत अच्छा है। तो हम ददरिया में जो है वो कौन से भाव ला प्रकट करथे? ददरिया में भाव ये प्रकट करथे कि कई ठन गाना है, आप मन सुने हो, चल नाचे ले जाबो गांजा कली, साजा तरी। ये गाना ऐसे है कि हम खेत किसानी काम करथन, तो ओला एक जो हमर काम करने वाली लोगई रहिथे, माई लोगिन, ओला वो बोलथे सामने वाला अपन भाव से, तो साथ में ये खार खेत में जाके ये गाना गाए के काम के समय, ना कि गाँव में जात जात ददरिया गाबे त अच्छा नहीं कहे जाए। कहीं सुनसान में जात हस, अपन साइकिल में जात हस, चलावत जात हस, ददरिया गा ले, तोर आनंद आही, ऐसे सब। अउ आज के युवा पीढ़ी ला आप लोक संगीत के बारे में, लोक संस्कृति, हमर छत्तीसगढ़ के जो भी है, त ओखर बारे में आप आज के नवा पीढ़ी ला आप का कहना चाहो? मैं नवा पीढ़ी ला वही कहना चाहता हूँ कि हमर जो पुराना धरोहर है, ओला लुप्त होए बर जात हे, ओला लुप्त मत होन दे। और नया जो पुराना जो है, ओला लेते हुए चले। और यही मैं आज के कलाकार मन ला भी ये करथन कि जो हमर पीढ़ी दर पीढ़ी आए है, वो पुराना ला लेके चलना है। त कका, अब ददरिया के हम कौन सा गीत ला सुनबो? अब आप मन ला ददरिया एक ठन अउ है, जौन मया प्रीत के गाना है। अइसन फांसे तैं रे पगली मोला मया के फंदा मा, दिखथे रे तोर भोली सूरतिया मोला पुन्नी के चंदा में, आप मन ला सुनात हंव। त संगवारी हो, मया पीरित के ये गाना ला सुनथन। अइसन फांसे तैं रे पगली, अइसन फांसे तैं रे पगली मोला मया के फंदा मा, दिखथे रे तोर भोली सुरतिया मोला पुन्नी के चंदा मा, दिखथे रे तोर भोली सुरतिया मोला पुन्नी के चंदा मा। कनिहा ला मटकावत गोरी, कनिहा ला मटकावत गोरी, खोर गली मा निकलथस वो। नैना ले तैं तीर चलाए, हाँस के तैं गोठियाथस वो। नैना ले तैं तीर चलाए, हाँस के तैं गोठियाथस वो। बइहा बना डारे मोला तैं, बइहा बना डारे मोला तैं, अउ खोपा म लगा के गोंदा ला। दिखथे रे तोर भोली सुरतिया मोला पुन्नी के चंदा मा, दिखथे रे तोर भोली सुरतिया मोला पुन्नी के चंदा मा, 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 मोला पुन्नी के चंदा मा। कका, आप लोक संगीत के क्षेत्र म आप कब से जुड़े हो? मैं तो ऐसे लोक संगीत के क्षेत्र में पहिली मोर नाना जी रहिस हे, ओकर बाद मोर ददा रहिस हे, मोर भाई रहिस हे। एमन ह पहिली नाचा के जोक्कड़ बने, नजरिया बने, त हमन देखन, छोटे-छोटे रहन। वही समय ले हमर मन में जागृत होइस कि हमू कुछ गातेन। तो बचपन से हम संग में देखन, हमर घर में हारमोनियम तबला माढ़े रहय। तो मन में ऐसे होवय, तो अब हमू ह फेर अपन भाई के साथ में रेंग के चले के बाद एक गाना वाना गवावय, गा रे ऐसे कहिके। तो गाना, कुछ कुछ गाना बचपन से ही, मतलब, एक संगीत के लाइन में रहिस मोर। कका, हम जब भी नवा उदिम शुरुआत करथन, त बहुत सारे परेशानी के सामना करे ल पड़थे। तो आपके जीवन में आप का का परेशानी के, चुनौती मन के सामना करे हो, ओला हमन से साझा करो। परेशानी तो बहुत रहिस हे, छोटे छोटे बच्चे रहिस हमर, तो ओ समय संगीत में जाना, काम भी करना और संगीत के साथ साथ घर ला चलाना, ये बहुत सा चुनौती रहिथे। तो चुनौती के साथ साथ आदमी ला संघर्ष जीवन हरे। जीवन में संघर्ष करेंगे तभे कुछ न कुछ मिलथे। तो बहुत सा चुनौती होइस, वो चल दिस, टल गे। आज बढ़िया हन, अच्छा हन, आज यहाँ तक पहुँच गए। कका, कभू आप ला ऐसे लगिस कि अब संगीत के जो क्षेत्र है, ओला छोड़ देना चाहिए, ऐसे भी कुछ आपके साथ में होइस? नहीं, संगीत छोड़ना नहीं चाहिए। जे आदमी संगीत में लाइन में है, वो छोड़ ही नहीं सके। ये सबसे ज़्यादा बहुत बड़े नशा ये संगीत हरे। संगीत में जितना दुख दर्द है, वो सारी चीज ला समेट के संगीत ह रखथे। त कका, अब हम कौन सा गीत ला सुनबो? अब आप ला जो अपन हमर माई लोगन मन पहिरथे सांटी बिछिया, वो ओकर आप ददरिया चेहू है, है ना? सुरमा बाजे मोहरी टासा, गोरी के बाजे पैरी, तोर दीवाना बन गेंव, मोर मन ला बता दे गहिरी। ये गीत आप मन ला सुनावत हंव। संगवारी हो, अब हमन गहना के गीत ला सुनबो। अरे सुरमा बाजे मोहरी टासा, सुरमा बाजे मोहरी टासा, टुरी के बाजे पैरी। तोर दीवाना, तोर दीवाना, तोर दीवाना बन गेंव, मन ला बता डरे गहिरी। तोर दीवाना बन गेंव, मन ला बता डरे गहिरी। नौ रंग लुगरा सिंगार करके मनखे ला बिजराथव। नौ रंग लुगरा सिंगार करके मनखे ला बिजराथव। जम्मो टूरा मन ला देख के टूरी अड़बड़ तुम इतराथव। जम्मो टूरा मन ला देख के टूरी अड़बड़ तुम इतराथव। अतका झन तरसाना गोई, अतका झन तरसाना गोई, मार के कटारी। तोर दीवाना, तोर दीवाना बन गेंव, मन ला मता डरे गैरी। तोर दीवाना बन गेंव, मन ला मता डरे गैरी। सुर मा बाजे मोरी टासा, सुर मा बाजे मोरी टासा, टुरी के बाजे पैरी। तोर दीवाना, तोर दीवाना बन गेंव, मन ला मता डरे गैरी। तोर दीवाना बन गेंव, मन ला मता डरे गैरी। तोर दीवाना बन गेंव, मन ला मता डरे गैरी। काका, कलाकारी के क्षेत्र में बहुत कुछ सीखे बर, जाने बर मिलथे, त आपो मन के कुछ ऐसे किस्सा बताओ, जेमा रोचकता हो या कुछ ऐसे हास्य व्यंग हो, ओला बताओ। रोचकता हो, हंसी मजाक की बात आथे तो याद आथे मोला कि मंच में निकले लागथे। कलाकारी करबे तो कलाकार ला एक मंच मिलथे, मंच में कई रोल मिलथे। हाँ। तो एक ठन रोल ये रहिथे कि मोर घर बनाए रहिथंव। अब महाराज बलाथंव। हाँ। महाराज ह, पहिली के जमाना में का चार आना आठ आना चले। तो महाराज ह अब यादव घर आए हे, जैसे श्यामू यादव घर यहाँ आए हे कथा करे ला, तो ओला कहेंव मैं, "ते बार बार भूर्ती दक्षिणा, ये दक्षिणा मत मांगबे महाराज, ते एके बार मांग लेबे," ऐसे कहिके। तो महाराज कथे, खुश हो जाथे, "ठीक है भाई, मैं नहीं मांगव, ते तोला जो देना होही ते आखिरी में देबे।" तो मैं कहेंव, पूजा पाठ हो गे, ओकर बाद महाराज ला कथंव, "महाराज, एक ठन बोकरा लाएंव, है ना?" अब बोकरा ल देंव। हाँ। महाराज खुश हो गे, "अरे दादा, अइसना तो कोनो नहीं दे, ते ऐसे चीज ल दे हस," ऐसे किथे। तो महाराज एक झोला में हमारे नहीं, "वाह, लेग जाहूँ ना, मैं लेग जाहूँ," ऐसे कथे। "कैसे लेगबे?" तो बोला, "वाह, लेग जाहूँ ना यार," ऐसे कथे। "ले भाई, ते कैसनो लेग।" वो महाराज का करिस, वो बोकरा ल अपन खांद में धर डरिस। अब खांद में धर डरिस, त तीन झन ओकर खवैया, महाराज मन तो खाए नहीं, वो बेचहीच। त तीन झन ऐसे मऊहारी जगह तीन ठन रुख में लुका रहा है। "अरे," किथे एक झन ला, "काय?" तीन झन रहा है। त मैं जैसन कहूँ तैसन तहूँ कबे बे, वो डहान जाही त। मैं दूर में हूँ, अउ तोर जगह, मोर जगह ल जाही, तहन तहूँ उसने कबे। त वो का कबे? वो कथे, "पा लागी महाराज," कथे, "खुश रहो बेटा, खुश रहो।" त का हो गे महाराज? "ए, महाराज, ते यहाँ कुकुर ला कैसे खांद में बोहक लाथस जी?" "चुप बे, कुकुर उकुर नो है, बोकरा हरे, श्यामू घर कथा म गे रहेंव, त ओकर घर बेचारा खट्ठा दिस हे," ऐसे कथे। "अरे कुकुर एगो ते खांद में काबर धर के लात हे?" "अरे कुकुर नो है भैया, बोकरा हरे, तो आँखी नहीं दिखत हे," ऐसे कथे। दूसरैया जगह जाथे, "पा लागी महाराज।" "खुश रहो बेटा, खुश रहो।" "या महाराज, ते कैसे यहाँ कुकुर ला खांद में धर के आथस गा?" "अरे कुकुर नो हरे, ये बोकरा हरे," ऐसे कहाथे। "अरे बोकरा नो है, कुकुर हरे।" "अरे कुकुर नो है, बोकरा हरे," कहा है। वो फेर ठीक है, ते नहीं जानस। फेर तीसरैया जगह जाथे महाराज, तीसरैया घलो, "पा लागी महाराज।" "खुश रहो।" "या महाराज, यहाँ कैसन तोर पूरा कपड़ा वपड़ा मुत हाग डरे है, हैं? बोकरा है, कुकुर है, अउ ते ओला बोहक लावत है।" "अरे नो है।" ओकर दिमाग खराब हो गए। एक झन ह बोलिस होही बेचारा ठीक है, ओकरो नहीं सुने, ओहू कुकुर किस हे, अउ ओहू कुकुर हे किथे। तो साले वास्तविक में कुकुर होई के को पटक देथे बोकरा ला, अउ वो तीनों झन धर के भाग जाथे। महाराज लुलवावत ले रही जाथे। ऐसे हरे किस्सा, बड़ा आनंद वाला किस्सा हरे। हाँ, एला मंच में भी दिखाथन हमन। आप बिहान के जो एक नवा उदीम छेड़े हे, तेखर बारे में आप का कहना चाहो? बहुत आनंद लगिस। ये बिहान जो है, बिहान के मतलब जे जानथे ते जानथे, बिहान के मतलब सुबेरे होना, ओकर बाद अंजोर होना। ये हरे बिहान के, ये बहुत आनंद लगिस मोला। आप मन आए, हमला अतका दूर तक के हमर साथ देव। बहुत, मैं हर कलाकार ला वही कहूँ कि पुराना लेते हुए अपन कार्यक्रम जारी रखे। काका, आप मन हमर बिहान के कार्यक्रम में आप अपन समय देव, हमन ला बहुत सारे अपन जीवन के किस्सा कहानी, सीख अउ हमन ला ददरिया के सुग्घर सुग्घर गीत ला सुनाव, एखर बर आप ला धन्यवाद हे। आप मन ला भी कि आप हमर गांव में आए मानव बस्ती में अउ हमला यहाँ तक के आप ये संगीत के माध्यम से हमला यहाँ ये करे, हमला बहुत आनंद लगिस। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। छत्तीसगढ़ के कई रंग अउ कई रंग फुलवारी हे, माटी महतारी के मान इहाँ अउ गजब सुग्घर कलाकारी हे। संगवारी हो, आप मन देखत अउ सुनत रहे हो ददरिया गीत ला, अउ इसने छत्तीसगढ़ के अलग-अलग रंग रूप ला आप मन तीर हमन लेके आवत रहिबो हर बृहस्पत संझा 6 बजे बिहान के विशेष प्रस्तुति मया माटी के, काबर माटी के मया अंतस ला गमकाथे। तब तक मोर डहार ले झोंकव सुग्घर जय जोहार।